मुकुंद पटल व्लॉग। जय हो तेरी कृष्ण कन्हैया, मुकुंद तुम हो सबके खिवैया, देवों का देव जय गोविंदा। मॉर्निंग, जय श्री कृष्ण। तो देखिए बढ़िया सी मॉर्निंग हो गई है और सुबह के बज गए हैं 7:30। और आज हमें जाना है खेत पे। तो सुबह का काम सब निपटा लिया है और आज कपड़े भी छाए हमने सुखा दिया क्योंकि आज लेने वाला कोई नहीं है। रिश्ता बेन तो 3 बजे आते हैं, तो छाए सुखाया है और अब चलते हैं खेत पे क्योंकि आज तुवेर का थ्रेसर आने वाला है। तो टिफिन लेके जाना है। टिफिन भी रेडी हो गया है, देखो हमारा ट्रैक्टर भी रेडी हो गया है। चलो चलते हैं खेत पे। સવારના વાગી ગયા છે 10 ને આપણું થ્રેસર 8 વાગે આવવાનું હતું। જો હવે 10 વાગે આવ્યું છે। મજૂર 8 વાગે, અમે 8 વાગે આવ્યા, મજૂર 8:30 આવ્યા અને થ્રેસર આવ્યું 10 વાગે। થ્રેસર વાળા ભાઈ કહેતા તો 8 થાય તો પહોંચી જાય, 10 વાગે આવ્યું। હવે પવન નામ છે તો જો ત્યાં થોડું કાઢવું પડ્યું અને ત્યાં થ્રેસર ઊભું રાખવાનું, નકર અહીંયા ઊભું રાખવાનું। હવે ત્યાં થ્રેસર ઊભું રહે, ચા પાણી પીવાઈ ગયા છે અને આપણે જો અહીં કંઈ કામ ન હોય તો એટલે આપણે ખરીમાંથી સિંગુ વીણ્યા છોડવામાંથી મજૂર બેઠા ને આપણે બેન મુકુંદના પપૈજામાંથી ક્યાંક લોરખા રહી ગયા હોય ને થળિયામાં, એ બે એકલા હવારના તોડ્યા। હવે એવું થ્રેસર તો હવે આંકવાનું છે કારણ કે થ્રેસર વાળા વહેલા આવવાના હતા પણ પંચર હતું તો મોડું થયું। तो गाइस 12:30 बज गए और छूट गए। हमारी कॉलेज है, ये आर्किटेक्चर डिपार्टमेंट है और ये बाकी सारा उस तरफ से। उस तरफ अभी मैंने कभी किसी दिखाया नहीं कौन कौन सा डिपार्टमेंट है। फाइनली आज सारा सबमिशन कंप्लीट कर दिया, मतलब टेंशन गई। अभी थोड़े बहुत रिपोर्ट बाकी है, फाइनल वाला है वो तो पेंडिंग ही है, अभी उसमें टाइम लगेगा चलेगा। और ये देखो आर्किटेक्चर में अभी सीढ़ियाँ पेंट हो रही थी, मतलब कि ये स्टेयर्स है वो पेंट हो रहे थे बढ़िया से। देखो आर्किटेक्चर है तो पूरा आर्किटेक्चर की तरह ही बनाता है। देखो कैसी मस्त डिजाइन की गई है। और यहाँ पे उसका कुछ फेस्टिवल चल रहा है, आई डोंट नो क्या है, कि इंटरनल कॉन्फ्रेंस चल रहा है अभी वहाँ पे। ये देखो पूरा यहाँ पे सब कुछ है, ऐसे स्टॉल्स लगाए हुए हैं, इसमें देखो ऐसे सब कुछ है। आई डोंट नो क्या बोलते हैं इसे, टाइल्स और मार्बल है क्योंकि आर्किटेक्चर है तो पूरा ऐसा ही होंगे। फिर उस तरफ भी 2 स्टॉल है, उस तरफ होगा कुछ। अभी तो हम थोड़ा देर बैठते हैं, तुम्हारे फ्रेंड नहीं आया ना, उसके फ्रेंड का वेट करेंगे, बाद में ये दोनों साथ में जाएंगे। तो બપોરના 12:45 થઈ ગઈ છે। આપણે જો થ્રેસર કરી દીધું છે બહાર કારણ કે જમવાનો ટાઈમ થઈ ગયો અને જો અહીં બોરી ટીંગાડી દેવાની, અંદર અહીં તુવેર પડે, તગારા વગેરે નહીં લેવાના, અહીંયા નીકળે તુવેર। તો ચાલો હવે જમી લઈએ। જો એટલા બાચકા ભરાણા છે અને બુંગળમાં એટલું ખાલી થયું છે જે આપણે જો અહીંથી એટલો ભાગ ખાલી થઈ ગયો, હજી એટલો ભાગ છે, અડધા ઉપર છે થોડું। મજૂર લોકો બેસી ગયા છે જમવા કારણ કે અહીંયા આપણે કુંડી વાળી કાંઈ છે નહીં, કાંઈ એક નાનું ઝાડું છે, ત્યાં મજૂરો બેઠા છે જમવાના। આપણે ટ્રેક્ટરને છાંયે જમવા બેસવાનું છે, ટ્રેક્ટર રાખ્યું છે ને ત્યાં છાંયે જમવાનું છે। તો ચાલો જમી લઈએ, તડકોય પણ એમ છે, અહીં ટ્રેક્ટરની સાજલીએ જમવાનું છે। ફાઇનલી વાગી ગયા છે 4:30 ને જો આપણું થ્રેસર નું કામ થઈ ગયું ફિનિશ। 4:30 बज गए हैं। 10:30 बजे चालू किया था, दोपहर को 1.5 घंटे का ब्रेक लिया था, दोपहर का काम हो गया सब खत्म। હવે वो लारी भरनी है
तुअर का बाज का भरा है, उसकी लारी भरकर घर पे जाना है लेकर, और वो सब उंगण तरफार सब समेटना है। शाम के बज गए हैं 5:30 और एक हमारा फेरा देखो चला गया घर पे। एक फेरा निकल गया और दूसरा फेरा भरना है। इधर एक डगली है, इधर वो डगली है, वो इधर एक तरफार में है। वो सब पवन है तो वावलना है हमें, और सब समेटना भी है। और हमारा देखो तरफार भी बहुत पवन है तो उड़ रहा है। और हमने तरफार का तो सकेल को सब पोटला वार लिया है, फिर एक तरफा रह गया है, उड़ रहा है। चलो ट्रैक्टर आए तो सब समेट लेते हैं और वो वावलना का काम भी कर लेते हैं। 2 ढगली इधर है तो वावल लेते हैं। पवन बहुत है तो हमारा काम फाइनली अच्छा हो जाएगा। तो 6 વાગી ગયા અને બીજું ટ્રેક્ટર આવીને ભરાઈ ગયું, બધે થઈ ગયો હકેલો। 6 વાગ્યા આપણું કામ થઈ ગયું ફિનિશ। જો એટલી કાંધાની કોટકી વાવેલી છે એટલું સાફ કરવાનું જ કરે। ટ્રેક્ટર ભરાઈ ગયું, મજૂરી થઈ ગયા છૂટા। 4 મજૂર 2 આપણે 6 સાથે કરી નાખ્યું કામ ફિનિશ।